महाराज रहता। तो गांव में जावे फेरो देण ने का, कोई पूछे कि महाराज आज तिथ की है का, आपने कीधी भोले रो हब्बा जो पोंतरे। एक बार महाराज स्कीम कीनी, अपने खेती है, जे कोई तिथ बार बतावणी नहीं, याद नहीं रहे जणा वो की काम रा। महाराज राव घरे घोनी थे जको आप गया जो कुलड़ियो एक ल्याया जो वो 15 मींगणे गुणे नोखे। हमें एक की हदाई काढे, वो साहब आप टारगेट बनाए, आज एकम है, एक बीज, एक तीज है। वो मींगणिया माथे सेठ ठायोड़ो जो गाम जावे ने पूछे कि महाराज आज तिथ की है, तो आज बीज है, हातम है, आठम है। कैलकुलेटर ठीक ठायो। यूं करता खासी टाइम हुई, माथे आयो बराड़ो। का महाराज बाहर गुदड़ बींदण ढूका के मोसियो ले गया, आपरे कुटिया एक ठायोड़ी, कुटिया मोसो ढाळे हुता न हरोणे राख दी कुलड़की मींगणिया वाली। ही भाई हागड़ी का कोकल बाहर बांधोड़ो बोबाड़ कान ढूको, महाराज जाणे घोनो मर जाए जो ले घोनो ये हरोणे बांधी। गुड्डे कुलड़की पड़ी, आप ऊंगा जा रात रे घोने कीना मींगण जो कुलड़की हेठी परी। आकले आप बैठा जो एक दिन कुलड़ भरोड़ो पड़्यो मींगणिया, पोंतर गया के राते कटे कमाई ने किते ते की ठा पड़े गुणियो कोन। बैठो आप धोबा बेग नोखे परे, लारे जण पे घणे काम पे पड़े ने ओकरे लारे राखे पड़े, गुणिया लारे रह गई कुलड़ी में 65। तो गांव में गया चक्कर देण के पूछ्यो कि महाराज का तिथ की है, कि महाराज का 65, 65। अरे 65 ही कोई वे मुड़ तिथ कोई, कि मैं तो किनी कोन, कोकल कर दियो, म्हारे हारे है कोन।